आम्भे ही कथा गोटे कहिलु किंपाई, बाबू ब्रह्मांकर तू ही अटुत जुआई। तोर भली लोक किंपा खड़गे मरिबु, ए देह थिले बाबूरे करि पारु सबु। आम्भे थे ब्रह्म ज्ञान करुछु साधन, जाणु जाणु नाश किंपा हेबु कारण। कामदेव बोले मुनि किंपा एहा कुह, केते दिन रहिथिब एन सोर देह। अवश्य संसारु दिने जीव जीव छाड़ी, मृत्तिका परि शरीर भवे थिब पड़ी। मुहि तदेव सभारे कलिश नमत, एबे नास्ति कले हेबि नरक प्रापत। पुरुषंकर वचन पागाणर रेखा, अकारण जीवन ए काहि नोहे लेखा। एपरी कथा केबे आउ न कहिब, कुह केउठारे रहिछन्ति सदाशिव। अगस्ती बोइले मते जोग बळे दिसि, मर्त्य भुवनरे रहिछन्ति देवकाशी। मेरुर वायव्य कोणे काम्र कानन, तहिर नृपति व्यमना मे राजा पूर्ण। नवकुमार संजात होइले ताहार, एके एके सकत से महाधनुर्धर। नवखंड मेदिनीर अटे अधिपति, तहिर निकटे जान श्वेतपुर स्थिति। सेठारे तप करन्ति देव त्रिलोचन, पंचकोश आयतन अटई सेवन। जीव जंतु माने केही नाहांति सेठारे, पंचानन बसिछन्ति जोगासन परे। रति बोइला मोहर स्वामी गले नाश, विफल होइब नारी जन्म मोऽवश्य। पूर्वे सावित्री नामरे कन्या एक थिला, तायु देण स्वामी जीवन रखिला। उर्मिला बोली करिण त्रिशंकुर राणी, भर्ता पाई वैश्वानरे गले कोसे आणी। साधवी नामरे भार्या शश बिंदु नारी, भर्तार निमन्ते सेहु हेला बनचारी। अत्रि महाऋषिंकर भार्या अनुसूया, भर्ता पाई गंगा जले तेजिले से काया। रूपवती नामे पूर्वे द्विज भार्या थिला, भर्ता घेनी रात्रे से बेश्या घरे गला। जानते करुषिए पाई थिले शूली, गोड़ बाजंतेण साप देले तपशाली। बोइले तू नीलक्षणी कलु महादोष, रात्र प्रभातरु तोर भर्ता जाऊ नाश। पति भक्ता बोइला न पाहु आज राति, एक राति कि हेउ से पुणी सात राति। रात्र न पाहांते सर्वे हेले हरबर, जाची बर देले ताकू आसीण अमर। अगस्त्य बोइले तुजे नारी रत्न निधि, स्वामी को पाइबु निश्चय अछि तोर बुद्धि। द्वापर जुगरे शेषे द्वारावती पुरे, कंदर्प जन्म हेब रुक्मिणी गर्भरे। वासुदेवंकर वीर्ये हेब अवतार, से काले लभिबु निज स्वामी कुतहर। पार्वती को बोइले तू ईश्वर घरणी, तो जोगु श्वास हेब सकल धरणी। तोहर गर्भरु हेब कार्तिकेय जात, से पुत्र तारका दैत्य करिब निहत। एते बोली बसिले से मुनि जोगासने, तहु कामदेव गला बसी निज जाने। मन पवन बेगे चली क्षिप्रगति,
तक्षणे मिलिले जहीं थिले पशुपति देउळ अट्टालिका जे अति वितपन बांफी कूप तड़ागरे पूर्ण सेहि स्थान तपसिद्ध भूमि सेहु अति तेजमय कोटि चंद्र किरण की होइछि उदय से स्थान रे रहिछन्ति जीवजंतु मान कीट पतंग प्रभृति सर्वे श्वेत वर्ण गंडा गयळ हरिण हस्ती बाहुटिया नेपाली मूषा खुरांटिया बण भुआ शाळेहा बलिया माने व्याघ्र जे भलुक मृग संबर बराह सुआ सारी झिंक सिंह गज ओट गध आदि नाना जाति ईश्वरंक प्रसाद रे सर्वे श्वेताकृति डाहु कबळंका मयूर जे कुंभाटुआ छंचाण जे शंख चिलका कपाणी कुआ गंडा गयळ आबर पक्षी नीलकंठ काकतुंडी चक्रबाक आदि लंब थंट एकांते अनेक पक्षी करी विनोदन सदाशिव तेज लागी सर्वे श्वेत वर्ण भूलोक आदि करीण स्वर्गलोक जाए पांच कोण आयतने सबु श्वेतमय स्थावर जंगम कीट पक्षी लता माळ जीव जंतु माने सबु दिशंति धवल देखिण से कामदेव मनरे विचारी निश्चय एहि स्थान रे विजे त्रिपुरारी एहा विचारी पशिले श्वेत वर्ण बने गिरी गुंफा गुहा मान खोजी अनुक्षणे आड़ कंदी विकंदी जे पर्वत माळ अति निर्बंध करीण खोजंती सकल सुपथ देखिण सेहु थोके दूर गले बिंदु सागर निकटे प्रवेश होइले देखिले अनंत पुरुषोत्तम देव राजा उपरे बसी अछंती सर्व करी तेजा रति पार्वती गंधर्व आदि देव मूले संगे प्रणिपात कले जाई पाद तले कल्पादि पुरुष सेहु देव पुरुषोत्तम पापाधिपातक खंडे सोरंते जानाम श्वेत वर्ण कलेबर एकांबर बासी चौवर्ग दाता स्वामी परम ब्रह्म काशी से स्वामी को काम देव कले जाई सेवा सुख बोइले कराए अंते शुणिबा संगे छंती सखी गण रति हैमवती गंधर्व गंधर्वी पिक वसंत सारथी पंचक्रोश आयतन एकाम्र कानन अद्भुते बहिला तहि बसंत पवन मंद मंद सुशीतल पवन बहन्ते पल्लवी उठिले बने तरुलता जेते धातु मातु वर्धमान हेला चारिआडे पाषाण तरली धातुर सबहि पड़े वृक्ष शिखे बसिराब दियंती कोकिल फलित पुष्पित तरुलता परिमल भ्रमर बुलंती डाक दियंती सारी सुआ मयूरे नाचंती खेला करे कुंभाटुआ झिंकारींक कोलाहल सुकोमल बाणी नारद तुम्बरु बीणा बजाइले पुणी हा हा हु गंधर्व जे करताली धरी गावंती सुस्वरे गीत गांधार उचारी चंचकीर चंच पुटे चालिकर पाद एक लय नृत्य कले अपसरी वृंद बीणा बंशी मृदंग जंत्रला बेणी बजाई गायन कले स्वर्ग विलासिनी
ଧାତୁ ମାତୁ ବର୍ଦ୍ଧମାନ ହେଲା ଯେ ଯାହାରେ, ଅକାଳେ ବସନ୍ତ ବାତ ବହିଲା ନିର୍ଭରେ, ଶୁଷ୍କ କାଠ ପଲ୍ଲବିଲା ନବ ପ୍ରାଣ ପାଇ, ବିହରିଲେ ପଶୁ ପକ୍ଷୀ ଯୁଥ ଯୁଥ ହୋଇ, ଆକାଶରୁ ଚନ୍ଦ୍ରଦେବ କଲେ ସୁଧା ବୃଷ୍ଟି, ଅଜୀବରେ ଜୀବ ପଶି ହେଲା ନବ ସୃଷ୍ଟି, ବସନ୍ତ ସହିତେ ଲାଗି ମଦନର ପ୍ରଭା, ବାଳ ବୃଦ୍ଧ ପାଲଟିଣ ହେଲେ ନବଯୁବା, ଭାଜିଲା ତପୀଙ୍କ ତପ ଯୋଗୀଙ୍କର ଧ୍ୟାନ, ଉନ୍ନତ ପରାଏ ସର୍ବେ ହେଲେ ଛନ ଛନ, ଅଦେହ ଯେ ଅଣାକାର ହୋଇଥିଲେ ହର, ଧାତୁ ମାତୁ ବର୍ଦ୍ଧମାନ ହେଲା ତାହାଙ୍କର, କର ଚରଣ ନାସିକା ଇନ୍ଦ୍ରିୟ ସକଳ, 25 ପ୍ରକୃତି ପଞ୍ଚଭୂତ ହେଲେ ଠୁଳ, ରକ୍ତ ମାଂସ ମେଦ ଅସ୍ଥି ମଜ୍ଜାଦି ଯେତେ, ଯେ ଯାହା ଆଶ୍ରୟେ ରହି ବଢ଼ିଲେ ସମସ୍ତେ, ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ମହାପାପ ଛଡ଼ାଇବା ପାଇଁ, ଯୋଗ ସାଧୁ ଥିଲେ ଶିବ ଧ୍ୟାନେ ମଗ୍ନ ହୋଇ, ସ୍ୱର୍ଗକୁ ଲାଗିଲା ଯହୁଁ ତାରକାର ଭୟ, ତେଣୁ ସର୍ବଦେବେ କଲେ ଏସନ ଉପାୟ, ଲେଉଟିଣ ଦେହବନ୍ତ ହେଲେ ସଦା ଶିବ, ନିଶ୍ୱାସ ବହିଲା ଅଙ୍ଗେ ପାଇ ପୂର୍ବ ଭାବ, ସେହି ଲାକ ବସୁନ୍ଧରୀ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଯେ ତିନି, ସ୍ୱର୍ଗ ମଞ୍ଚ ପାତାଳରେ ଶୋଭେ ଜୟ ଧ୍ୱନି, ଏସନ ସଞ୍ଜାତ ନେତ୍ରେ ଦେଖି ମନ ସିଜ, ବିଚାରି ବୋଇଲା ନିଶ୍ଚୟ ହେଲା ଦେବ କାର୍ଯ୍ୟ, ଯଦ୍ୟପି ଦେଖିଲି ସଦା ଶିବଙ୍କର ଦେହ, ଏକ ବାଣ ବିନ୍ଧି ତାଙ୍କୁ କରାଇବି ମୋହ, ଏତେ ଭାଳି ଧନୁସର ଧରି ରତିପତି, ପାର୍ବତୀଙ୍କୁ ବୋଲେ ମାଗ ଥାଅ ପଛକତି, କାମଦେବ ପୃଷ୍ଠଭାଗେ ରହିଲେ ପାର୍ବତୀ, ଆଉ ଯେ ସମସ୍ତେ ରହି ତାଙ୍କ ପଛକତି, ପୁଷ୍ପର ଧନୁକୁ କାମ ବାମ କରେ ଧରି, ଆକର୍ଷି ଆକର୍ଣ୍ଣ ଯାଏ ଆଣିଲା ଓଟାରି, ଦହନ ଶୋଷଣ ଆଉ ଉଦ୍ୟାନ ମାରଣ, ଆମଞ୍ଚନ ବୋଲି କରି ଏହି ପଞ୍ଚବାଣ, ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ଛାଡ଼ିଦେଲା ଅତ୍ୟନ୍ତ ବେଗରେ, ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦେବେ ଦେଖନ୍ତି ଥାଇ ସ୍ୱର୍ଗପୁରେ, ମନ୍ତ୍ର ବଳେ କାମ ବାଣ ଚଳେ ଶୀଘ୍ର ହୋଇ, ସଦା ଶିବଙ୍କର ଅଙ୍ଗେ ଭେଦିଲା କଜାଇ, ସମାଧିରେ ବସିଥିଲେ ପ୍ରଭୁ ମହେଶ୍ୱର, ସର୍ବାଙ୍ଗେ ଭେଦିଲା ଯାଇ କାମ ପଞ୍ଚସର, ମୋହସର ମାନ ଯାଇ ରୋମେ ରୋମେ ଗଳି, ତତକ୍ଷଣେ ଧାତୁ ମାତୁ ପଡ଼ିଲା ଉଛୁଳି, ଉତ୍କଣ୍ଠିତ ଗାତ୍ର ଉଲସିତର ମମୂଳ, କାମସରେ ଅସାଷ୍ଟମ ହୋଇଲେ ସୁଢଳ, ମନ ଛନ ଛନ କାମ ଅଙ୍ଗେ କରୁ ବାଧା, ମଦନରେ ଆର୍ତ ଶିବ କାମେ ବଳେ ଶ୍ରଦ୍ଧା, ଛାଡ଼ି ଚୈତନ ପଥ ମାଡ଼ି ଯୋଗ ମୁଦ୍ରା, ଘୋଟି ଯାନ୍ତେ କାମ କଳା ତୁଟି ମହାମୁଦ୍ରା, ବେଳୁ ବେଳ କାମେ ମନ ହେଲା ବର୍ଦ୍ଧମାନ, ମଦନରେ ଅସାଷ୍ଟମ ତେଜି ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ, ମହାଘୋର ତପସ୍ୟାକୁ ଭାଙ୍ଗେ କାମ ବଳି, ଦେଖୁ ଦେଖୁ କାତର ଯେ ହେଲେ ଦେବ ଶୂଳି, 14 ମନୁ ଯାଏ ବୁଝିଥିଲେ ସେ ନୟନ, ନେତ୍ରକୁ ଫେଡ଼ି ଚାହିଁଲେ ସେହୁ ପଞ୍ଚାନନ, ଫୁଟିଲା ବୈଶ୍ୱାନର ଯେ ଅଗ୍ନି ଜ୍ୱାଳା ବଳି, ଚାହିଁ ଦେବା ମାତ୍ରେ କାମ ଦେବ ଗଲା ଜଳି, ଦହନ ହୁତାସନ ଯେ ଅତି ତେଜମୟ, ନିର୍ଧୂମ ଶିଖା ଲାଗିଛି ବ୍ରହ୍ମଲୋକ ଯାଏ,
लह लह विकराल भयंकर तेज कोपानल नयनरे दग्ध मनसिज पुणी अमृत नयने चाहांतेले उठी पार्वतींकर उपरे पड़े सुधा वृष्टि देखी करी आनंदित हेले देवशूली आस प्रिय बोली जानू पर कुतोली उमा महेश्वर रूप अति अंत शोभा शुद्ध सुवर्ण पराए दिशे अंग आभा महाजोगी पुरुष से देव देव राय हिमवंतर नंदिनी कोले शोभा पाए पार्वती को कोले घेनी सदा शिव तुष्टि अनले पाउस हेला कंदर्प देहटी रोम मांस मज्जा अस्थिर जबीर्य नाड़ी धनुषर सहित रे सबु गले पोड़ी शुण परीक्ष राजा भणी सुख मुनि इति श्री हरिवंश पुराणर ध्वनि रति महासती कामदेव पछे थिले कामदेव दग्ध हेबा नयने देखिले शरीर भितरु आत्मा गले जेने छाड़ी आहा स्वामी बोली करी मूर्छा गले पड़ी मूल छेदने जे सने तरुबर ढली गत आत्मा प्राय हेले विधाता दुलाली परिजन सन्निधिरे सर्वे बेढ़ी थिले मुखरे पानी सिंचिण चेता कराइले पुष्प विंचणी घेनिण बिंची धीरे धीरे गत आत्मा आसी पुणी पसई शरीरे चेता पाई उठी करी बसिले तड़ती उच्च स्वर रे रोदन कले महासती आहा प्राणनाथ मोर सर्वगुण निधि केउ धाता तोते देला ऐसन कबुद्धि उप्रधरे नाश गली करियण हेला अगाध समुद्रे मोर बुड़ाइल भेला तुम्भ व्यतिरे के मोर नाही आन गति मु तुम्भर भार्या तुम्भे मोर अटपति सर्वगुण रे सुंदर पुरुष उत्तमा कहते न सरे नाथ तुम्भर महिमा स्थावर जंगम कीट पतंग चारखानी एका नारा चके तुम्भे सृष्टि पार जीणी बिहंता पुरुष तुम्भे कर लाभ हानि सृष्टि उत्पत्ति स्थितिर अट जे कारेणी चारि खानी चारि बानी सर्वतर देहि ब्रह्मा विष्णु महेश्वर मोहि पारु तुहि अनंत निरंजन तु अटु विश्ववास तुम्भे जहि नाही तहि अछि बाकीस सची देवी जार माता इंद्र जार प्रीता तुम्भे रति पति अट मोर निज भर्ता केउ गुण बाहुनी भी स्वामी है तुम्भरी भूलोक भूबलोकादि सदा थांति डरी सर्वजीव कर्ता तुम्भे अट पुण्य देहि जावत जीव जंतुर पिंडटी बोलाई अजीव को जीव दान करि पार भले नव नाटकादि विद्या साध्य तोर बोले आहा कंदर्प मोहर गुणे बारा निधि केवण दैव देला सनक बुद्धि पर निमंते जीवन हराइल नाथ बाचा विचलित नहीं रखाइल सत्य भोधर्म देवता मोर विपक्ष होइलु कामदेव प्राय स्वामी हरण करिलु मदन व्यतिरे के मोन्य गति नाही आहे प्राणनाथ मुहि पाइबहि काहि
एका बेले गिरी मोर बक्षे पड़े माड़ी शरीर भितरु आत्मा नेला केबा काढ़ी महाकंदर्प सुंदर रूप अनुपम पाप नाश जाए धरतेण तुम्भ नाम मुहि बड़ नीलक्षणी अति पातकिनी काम प्राय स्वामी मोर नष्ट हेला पुणी आवर जीवने मोर प्रयोजन किस अनके अनले झासी विदेह खाइबई विष विधाता नंदिनी मोहि सती शिरोमणि ए नव जुवा बयस नाश गला जाणी ए यौवन भरा मु सहिबि के मन्ते जन मुखे अपवाद रतिब जगते केउ जन्मे काहार मु कली केउ दोष किबा ईश्वरंक थाळे भरिलई विष किबा गुरुंकर वाक्य अन्यथा करिली सेथि जोगरु मुहि जे विधवा होइली किबा रोपिला वृक्षकु करे उपाड़िली किबा फुटिला अनरे जल देइथिली कियबा विष्णु वृक्षकु छेदन कलई कियबा शास्त्र पुराण मान निंदिलई किबा परर रमण भंगाइण देली पति शृंगार मागन्ते तांकु नास्ति कली गोमाता जल पियन्ते देली हुरुड़ाई किबा पशु शृंगार को न जानी छड़ाई गोरस संगरे किबा आमिष भखिली क्षीर संगतरे किबा खार मिसाइली क्षुधार्थ लोककु किबा न देली आहार श्राद्ध दिवसरे कली गोरुंकु प्रहार कियबा स्वामींक ठारे हेली अभकत किबा अतिथि फेराई देलई मोहित कियबा मित्र संगते कूट आचरिली कियबा मैत्र नाम गोटिक धइली किबा शिव जागारे मु कलई शयन तमाखु न देई किबा खाइलई पान कियबा द्वितीयबारे भुंजिली आमिष कियबा मु भुंजी बसी हेली हस हस किबा परर धनकु चोराई आनिली कियबा अंटार सुना काहीं पकाइली कियबा कंसा पात्रे नारिकेल पाणी कियबा अज्ञान जोगे न पारिली जानी किबा ओदा बसन रे देउळे पशिली किबा साष्टांगरे शिव शक्ति न देखिली किबा अज्ञान बसरे भखिली पाउस किबा पानी पकाइली जळंता हुतास किबा अज्ञाने भूतल उपरे शोइली पति डाकन्तेण किबा कर्णे न शुणिली केउ जुगे बाहर मु कली केउ दोष अनल नयने पड़ी भर्ता गला नाश विधवा लक्षण जोग करमरे थिला ललाट लिखन मोर अन्यथा नहिला केमन्ते मु सहिबई मदनर भार जीवन गोटिक मोर होइला सार गंध चंदन बसन लागे विष परी कंकण नूपुर मोर होइला भगारी साष्टांगरे नाश गली विफल मंग काहाकु घेनिण मुहि करिबई भोग अतुलायित भर्ता मु पाइबई काहीं जाणु जाणु अष्ट निधि करुते जीवई एसनक कृत्य कर्मे मोर लेखा थिला ललाट लिखन गोटी मेंटण न गला
जीवा ठारू मरण अटे श्रेयस्कर किए आनी देव मोते स्वामी को मोहर देवंक कूट वचन जानी न पारिल उपरोधवश होइण खड़े मरिल क्षणक खंडिल मोर चिरकाल आस मोते आग न मारिण गल तुम्भे नाश एमंत प्रकारे रति करई विलाप सकल प्राणीए शुणी लभिले संताप अच्युत दासर चित्त हेला असंभाळ बेनी नयनरु बही पड़े अश्रुजल। रतिर शिवस्तुति ओ बरलाभ। सुख बोइले हे शुण परीक्ष नृपति एसनक बहु शोक कला देवी रति रंभा मेनका उर्वशी आदि जेते नारी कामदेव गुणमान बाहुनन्ति स्मरी आवर गंधर्वगण ऋषिंक सहिते विकल होइले ताहा देखिण समस्ते एकाम्र वन मध्यरे पड़िला बोबाळी हालाहଳି हेले सर्व जीव जंतु मिली कीट पतंग सहिते जेते देह बंता रतिर विलाप देखि सर्वे कले चिंता पार्वती ही से ही परी हेले शोक भर मदन को भस्मसात करी देव हर कामे भोल होई प्रभु सतरे मिलिले पार्वती को धरी प्रभु सतरे उठिले हास परी हासे माड़ी छाड़ी मनु क्रीड़ा मुखरे चुंबन देई आरंभिले क्रीड़ा पार्वती बोइले नाथ शुण मो वचन पारुषरे बेढ़ी छंती देख केते जन गण गंधर्व जुवती अछंती बहुत लज्जा छाड़ी हेउछंती किंपा विचलित पति पत्नी सम्मिलनी एकांतरे होई तुम्भे कि न जान नाथ जणाइबी मुहि विशेष काम को भस्म कल त्रियंबक तेणु रति महासती करुअछि शोक स्त्री जानती सीना स्त्रींकर बाधा ताकू देखि श्रृंगार रे नाही मोर श्रद्धा रति कि संतोष आग कर पंचमुख पश्चाते श्रृंगार करे उपजीव सुख एमंत कहिण कर जोड़ी से भवानी शिवंक चरण तले कले कदयिनी पार्वतींक वाक्य शुणी सदा शिव तोष मुहि ब्रह्म हत्या दोषे कली बनवास 14 मनु पर्यन्ते करिली तपस्या तथापि न गला मोर सेहि दुर्दशा एते बड़ तप गोटा भस्म कला जेणु चाहिलिय नल नेत्रे भस्म हेला तेणु अस्ति चर्म सहित रे किछि मात्र नाही तुम्भे लोड़िले पाइब आउ ताकू काहि रति देवी कर जोड़ी बोलई वचन शुभाशुभ कर्मदाता तुम्भे पंचानन ब्रह्मा विष्णु इंद्र जार करे पाद पूजा देवंक उपरे तुम्भे अट देव राजा तुम्भ परा ए ठाकुर बहु पुण्य पाई अणाकार पुरुषत रूप रेख नाही नमस्ते गिरिजापति देव शूल पाणी सर्वे सर्वा तुम्भे कोटि ब्रह्मांड कारिणी अक्षय अजरामर देव परम ज्योति सइंदु काम देव हे अणाकार मूर्ति सइंदु वाम देव हे अणाकार मूर्ति पृथ्वी आप तेज वायु आकाशर मूल
ଅନନ୍ତ ମହିମା ତୋର ହେ ଦେବ ସୁଢଳ। ଖଳ ବୁଦ୍ଧି ଅହଙ୍କାର ନାହିଁ ତବ ଅଙ୍ଗେ, ଦେବତାଙ୍କ ଅଗ୍ରେ ପୂଜା ପାଓ ଯେ ସର୍ବାଙ୍ଗେ। 84 ଖଣ୍ଡ ଯୋଗ ସର୍ବ ଅଧିପତି, ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ ଜ୍ଞାତା ପ୍ରଭୁ ପଶୁପତି। ରବି ଅନଳ ଚନ୍ଦ୍ରମା ଅଟେ ତବ ନେତ୍ର, କର୍ପୂର କୁନ୍ଦ ଆଭାସ ଗୋକ୍ଷୀର ସୁଗାତ୍ର। ଅଲେଖ ଲଲାଟ ତୁମ୍ଭ କୃଷ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ଜଟ, ଝର ଝର ଗଙ୍ଗା ବହି ପଡ଼େ କଣ୍ଠ ତଟ। ନମନ୍ତେ ଚନ୍ଦ୍ରମୌଳି ନମ ସଦା ଶିବ, ଯାହା ଆହ୍ଲାଦେ ବର୍ତ୍ତନ୍ତି ଚରାଚର ଜୀବ। ନବରତନ କରିଟ କନଳେ କୁଣ୍ଡଳ, ସୁର ସିଦ୍ଧ ମୁନି ବନ୍ଦ୍ୟ ଗଳେ ମୁଣ୍ଡାମାଳ। ନାନା ମଣି ଆଭରଣ ଶିରେ କାଳ ସର୍ପ, ଅବହେଳେ ନାଶ କଲ କାମଦେବ ତର୍ପ। ପଶୁ କୁଠାର ଆବର ହସ୍ତେ ଜପା ମାଳ, ବାମରେ ପିନାକ ଦକ୍ଷ କରେ 100 ଶୂଳ। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ସର୍ପ କାତି ଯଷ୍ଟି, ବ୍ରହ୍ମ କପାଳ ଶୋଭଇ ଯା ଦକ୍ଷ କରେଟି। ଏମନ୍ତେ ଅନେକ ଅସ୍ତ୍ରଧାରୀ ବିଶ୍ୱମୟେ, 33 କୋଟି ଦେବତା କର ଯାର ଲୟେ। ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟରେ ଯାର ସଦା ଭୋଳମତି, ନମସ୍ତେ ମହାଭୈରବ ଦେବ ବିଶ୍ୱପତି। ଚଞ୍ଚପୁଟ ଚାଞ୍ଚପୁଟ ଭରହର ଭେଦ, ତୁମ୍ଭେ ଅନାଦି ଈଶ୍ୱର ମନ୍ଥି ଶିଶୁ ବେଦ। ଜପ ନିୟମ ଧାରଣ ଆଦି ମହାଯୋଗ, କାୟ ବିଶୁଦ୍ଧି ନିମନ୍ତେ ବହି ଅଛି ଅଙ୍ଗ। ନିହନ୍ତା ବିହନ୍ତା ନାଥ ପୁଂସ ଆଦି ମାଳ, ନିରାକାର ସ୍ୱରୂପ ତୋ ନାହିଁ ଶୂନ୍ୟ ଠୁଳ। ଅଶେଷ ରୂପ ତୋହର କୃପା ଜଳ ସିନ୍ଧୁ, ନମସ୍ତେ ହେ ଲିଙ୍ଗରାଜ ଉମା ପ୍ରାଣ ବନ୍ଧୁ। ଶିବଙ୍କ ପାଦେ ଶରଣ ଶ୍ରୀ ଅଚ୍ୟୁତ ଦାସ, ଯେ ବଣ ଶିବ ନାମଟି ପାପ କରେ ନାଶ। ଏସ ନକ ସ୍ତୁତି ଯହୁଁ ରତି ଦେବୀ କଲେ, ଶୁଣିନ ଶ୍ରୀ ସଦାଶିବ ସନ୍ତୋଷ ହୋଇଲେ। ଆସ ମହାସତୀ ଗୋନ ପାଅ ମନେ ତ୍ରାସ, ନ ଜାଣି ଭର୍ତ୍ତା ତୋହର ହେଲା ପ୍ରାଣ ନାଶ। 14 ମନୁ ତପମ ଭାଙ୍ଗି ଅବହେଳେ, ସେ ହେତୁ ନାଶ ଗଲା ସେ କର୍ମର ବଳେ। କେବଳ ମୋହର ତପ ଭାଙ୍ଗିଲା କଜେଣୁ, ପାର୍ବତୀର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ଲଭିବହିଁ ତେଣୁ। ସେହି ନାଶ ହୋଇଥାନ୍ତା ଯେବେଟି ଯୁକତେ, ନ ଲଭନ୍ତି ଉମା ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ କଦାଚିତେ। ଯେବେ ମୋହର ଛାମୁକୁ ସେହୁ ଗୋନ ଯାନ୍ତ, ଏହି ରୂପରେ କେତେ ଯୁଗ ବହି ଯାଇଥାନ୍ତ। ସେହିପରି ଲୋକ ବୋଲି ମୋର ପାଶେ ଗଲା, କାମ ବାଣ ମାରି ମୋତେ ଏଠାକୁ ଆଣିଲା। ଆପଣାର ହାନି ହେଲା ପରେ ଉପକାରୀ, ଲଭିବୁ ତୁ ନିଜ ଭର୍ତ୍ତା ଯାଅ ନିଜ ପୁରୀ। ଏତେ ବୋଲିଣ ରତିକୁ ସନ୍ନିଧ କୁରାଇ, ଧାନ ଧାବୁ ବାଦ୍ୟ ଅଷ୍ଟାକ୍ଷର ଶିକ୍ଷା ଦେଲେ ତହିଁ। ଶିବ ବୋଇଲେ ଗୋରତି ଗୁଣ ସାବଧାନେ, ଏମନ୍ତ କଥା ଗୋଟିଏ ଚେତିଥିବୁ ମନେ। ଅନେକ ଫଳ ହୋଇବ ଲଭିବୁ କାରଣ, ଏମନ୍ତ ମହିମା ଗୋଟିଏ ମନ୍ତ୍ରର ଜାଣ। ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କାଳେ ଏହୁ ହେଲା ଜାତ, ଅତି ଆନନ୍ଦରେ ମୋତେ ଦେଲେ କଜଗ ଭାତ। ସେ କାଳରେ ମନ୍ତ୍ରଟି ବହି ବେଦବର, ଏଥିର ମହିମା ଗୋଟି ଅତି ଅଗୋଚର। ଏ ମନ୍ତ୍ର ଥିଲେ ଅଙ୍ଗକୁ ନ ଲାଗଇ ବାଧା,
ନୁହଇ ଯୁବକ ସେହୁ ନୋହେ ବାଳ ବୃଦ୍ଧା, ନ ଲାଗଇ କ୍ଷୁଧା ତୃଷା ନିଦ୍ରାଦି ତିନି, ସ୍ୱର୍ଗମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳରେ ସଦା ଜୟ ଘେନି। ସ୍ତମ୍ଭନ ମୋହନ ବଶ୍ୟ ଉଚ୍ଚାଟନ ସିଦ୍ଧି, ଏ ମନ୍ତ୍ର ପ୍ରସାଦେ ସ୍ଫୁରେ ନାନାବିଧ ବୁଦ୍ଧି। ଯେତେବେଳରେ ଯାହାକୁ ବଳଇତା ମନ, ତକ୍ଷଣେ ପ୍ରାପତ ହୋଏ ଅସୀଣ ସେମାନ। ଚନ୍ଦ୍ର ଆଦି କରି ବ୍ରହ୍ମା ପଦ ପରିଜନ୍ତେ, ଏହି ମନ୍ତ୍ର ପ୍ରସାଦରେ ମିଳେ ଅକସ୍ମାତେ। ଜଳନ୍ଧର ବିଦ୍ୟା ଏହୁ କୁହୁକ ମନ୍ତ୍ରଟି, ଭୂଲୋକ ଭୂବଲୋକାଦି କ୍ଷଣେ ପାରେ ଘଟି। ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଆଦି ନଳ ନାଟକାଦି ଯାଏ, ଅଗ୍ନିଖଣ୍ଡ ପାଣିମାନ ନକାଟଇ ଦେହେ। ଭରହର ଜ୍ୟୋତିଷ କୁହୁକର ମୂଳେ, ଏ ମନ୍ତ୍ର ପ୍ରସାଦେ ସାଧ୍ୟ ହୁଅନ୍ତି ସକଳେ। ନିଜ ଭର୍ତ୍ତାକୁ ପାଇବୁ ଏହି ମନ୍ତ୍ର ଯୋଗେ, ଛାଡ଼ ମନ ଭ୍ରାନ୍ତି ଏଥୁ ଯାଅ ଶିଘ୍ର ବେଗେ। ଆବର ପଦାର୍ଥ ମୂଳ ଖଣ୍ଡ ଘେନି ଯାଅ, ନବ ଉଚ୍ଚାଟନ ମୌଷଧି ସାଧିଥାଅ। ଛାଡ଼ିବ ମନରୁ ବାଧା ହେବୁ ମହାଜ୍ଞାନୀ, ସନ୍ନିଧର ଲୋକମାନେ ନ ପାରିବେ ଚିହ୍ନି। ଏତେ ବୋଲିଣ ସାନନ୍ଦେ ଦେଲେ ମହାଖଣ୍ଡି, ତ୍ରିତାପ କଷ୍ଟ ଯହିଁରେ ନ ପାରନ୍ତି ଦଣ୍ଡି। କାର୍ତ୍ତିକେୟ ଜନ୍ମ। ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ରାଜନ ଭଣି ଶୁକ ମୁନି, ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ତୁମ୍ଭେ ଶୁଣ ଆନବାଣୀ। ସମସ୍ତ ଲୋକମାନେ ଯେ ଯେଝାପୁରେ ଗଲେ, ଶିବ ପାର୍ବତୀ ଧବଳପୁରେ ବିଜେ କଲେ। ନାମ କୌତୁକ ମାନେ ସେଠାରେ ଆଚରି, ଯୁକତେ କାମ୍ରବନ ସର୍ବପାପ ହରି। ଆଶ୍ୱିନ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ପୌର୍ଣ୍ଣମୀର ତିଥି, ଅଶେଷ ଧାତୁ ମାତୁରେ ପୂରିଛି ଧରିତ୍ରୀ। ଯାଇ ଯୁଚ୍ଛ ମଲ୍ଲିମାଳ ଶହେ ପରିମଳ, ପୁନାଗ କନିଅର ଯେ ସେବତୀ ବକୁଳ। କାଷ୍ଠ ପାଷାଣ ସମସ୍ତ ପୁଲକିତ ହୋଇ, ସେଥି ଯୋଗୁଁ ଏକାମ୍ବର ବନ ଶୋଭା ପାଇ। କାମିନୀ କାମୁଦା ଯେ ଦେବ ବିଶମ୍ବର, ପାର୍ବତୀଙ୍କ ପ୍ରାଣବନ୍ଧୁ ଅଟନ୍ତି ଶଙ୍କର। ଯୋଗାଧି ଯୋଗୀ ପୁରୁଷ ଗଳେ ମୁଣ୍ଡମାଳା, ପାର୍ବତୀଙ୍କ ସଙ୍ଗରେ ସେ କଲେ ବହୁ ଲୀଳା। ଅନେକ କାଳରେ ଥିଲା ସେ ସଞ୍ଚିତରେ ତ, ମଦନ ପଞ୍ଚଶରରେ ଖସିଲା ତୁରିତ। ଈଶ୍ୱର ପାର୍ବତୀ ଭେଟ ପୁଣ୍ୟ ଯୋଗ ବଳେ, ତାରକା ବଧନୀ ମନ୍ତେ ରତି ଦେବ କୂଳେ। ମହାଭୟ ଲାଗିଲା କ ସ୍ୱର୍ଗ ପାଟଣାକୁ, ସର୍ବେ ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କୁ। ଉଭୟଙ୍କ କ୍ରୀଡ଼ା ତହିଁ ହେଲା ଅତି ରଙ୍ଗେ, ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପାର୍ବତୀ ଯେ ଚାହିଁ କାମ ବ୍ୟଗ୍ରେ। ନାନା ରଙ୍ଗରେ ବିନୋଦ କଲେ ଦେବ କାଶୀ, ବଢ଼ିଲା ପ୍ରେମର ରସ ହେଲେ ଦୁହେଁ ତୋଷୀ। ଶୃଙ୍ଗାର ଅବଶେଷରେ ଖସେ ବ୍ରହ୍ମ ବୀର୍ଯ୍ୟ, ଅମୋଘ ଅକ୍ଷୟରେ ତ ଅତି ଅନ୍ତ ତେଜ। ହିମବନ୍ତ ନନ୍ଦିନୀ ତା ସମ୍ଭାଳି ନ ପାରି, ପାଲଟିଣ ଶମ୍ଭୁ ବୀର୍ଯ୍ୟ ପଡ଼ିଲା କଢଳି। ଅକ୍ଷୟ ବିନାଶୀ ସେ ବୀର୍ଯ୍ୟ ତେଜମୟେ, କୋଟି ଶଶଧର କିବା ହୋଇଛି ଉଦୟେ। ଶୃଙ୍ଗାର ହେତୁ ଖାଲ ଯେ ହୋଇଲା ଭୂତଳ, ବିବର ଏକ ହୋଇଲା ଯେ ସନେ ପାତାଳ। ଶୁକ ମୁନି ବୋଇଲେ କ ଶୁଣ ନରପତି, ଶଙ୍କର ବାମ୍ଫି ବୋଲିଣ ବୋଇଲା କ ଖ୍ୟାତି। ବିନ୍ଦୁସାଗର ନାମରେ ହୋଇଛି ବିଦିତ, ମହାପାତ କି ପାତକ ଯହିଁରେ ବିଧ୍ୱସ୍ତ। ଥୋକା ଏକ କାର୍ଯ୍ୟ ମଞ୍ଚ ପୁରରେ ରହିଲା,
ଲୌହ ସୀସା କାଞ୍ଚନାଦି ଚାରି ବର୍ଣ୍ଣ ହେଲା। ଥୋକେ ମାଣିକ୍ୟ ଥୋକାଏ ହୋଇଲା କହୀରା, ଥୋକେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଥୋକାଏ ହୋଇଲା ଯେ ପାରା। ଥୋକାଏ ହୋଇଲା ତମ୍ଭା ଥୋକାଏ କରୌପ୍ୟ, ଥୋକାଏ ଖପର ହେଲା ଏସନ ସ୍ୱରୂପ। ଯେତେକ ହସ୍ତରେ ତୋଳି ଧଇଲେ କକାସି, ସୁବର୍ଣ୍ଣ ହୋଇଲା ସେହି ଅଟେ ଅବିନାଶୀ। ଏସନ ଚରିତ ଦେଖି ଅମର ନ କର, ସ୍ୱର୍ଗ ତେଜି କ୍ରୀଡ଼ାସ୍ଥଳେ ପ୍ରବେଶି ସତର। ଦେଖିଲେ ହର ପାର୍ବତୀ ଦିଗମ୍ବର ରୂପ, ବିନାଶୀ ପୁରୁଷର ନାହିଁ ପୁଣ୍ୟ ପାପ। ଉଲଗ୍ନ ହୋଇଣ ତହିଁ ଶଙ୍କର ଗୌରୀ, ଶାର୍ଦୁଳ ଛାଲ ଉପରେ ଛନ୍ତି ବିଜେ କରି। ନନ୍ଦୀ ଭ୍ରୁକୁଟି ସନ୍ନିଧେ କେହି ଜଣେ ନାହିଁ, ସଦାନନ୍ଦ ରୂପେ ବିଜେ ତହିଁ ଉମା ସାଇଁ। ଏସନ ସମୟେ ଯାଇ ଦେବଗଣେ ମିଳି, ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ଭାବରେ ସର୍ବ କଲେ ନିଉଛାଳି। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ସହିତରେ ଯମ ନୈଋତ, ପବନ ବୈଶ୍ୱାନର ବରୁଣ ପୁରୁହତ। ବିଶ୍ୱେ ଦେବାଦି ଅଷ୍ଟ ବସୁ ବୃହସ୍ପତି, ସନକ ସନାତନାଦି ଶ୍ରୀ ନାରଦ ଯତି। ତାରା ଗଣ ଆବର ଯେ ଚନ୍ଦ୍ର ଦିବାକର, ତାରା ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ଯେ କିନ୍ନର। ବୁଧ ଶୁକ୍ର ଶନିଶ୍ଚର ଆଉ ରାହୁ କେତୁ, ଷଡ଼ ଋତୁ ନବ ନାଟକାଦି ଅଷ୍ଟ ଧାତୁ। ଯୁଗ ପୁରୁଷ ଯୁଗାନ୍ତ ପୁରୁଷ ଏବେନି, ଚତୁର୍ଦଶ ଭୁବନରେ ଯେତେ ଦେବ ଯୋନି। ଯେ ଯାହା ଜାନ ଆରୋହୀ ସର୍ବେ ଅତି ବେଗେ, ସମସ୍ତେ ମିଳିଲେ ଆସି ଶିବଙ୍କର ଆଗେ। ସମସ୍ତେ ସଂସାରରେ ନ ଥିଲେ ତ୍ରିପୁରାରୀ, ତେଣୁ କରି ଦେଖିବାକୁ ଶରଧା ସବୁରି। ଯେଝା ଅନୁରୂପେ ଦେଖା ଦରଶନି ଘେନି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଅଗ୍ରେ ଆସି ମିଳିଲେ ତକ୍ଷଣି। ଦେବଙ୍କୁ ଦେଖି ଶଙ୍କର ହେଲେ ମହାତୋଷ, ପବନେ ଚାହିଁ ବୋଇଲେ ସନ୍ନିଧିକୁ ଆସ। ଏ ବ୍ରହ୍ମରେ ତକୁ ତାକୁ ସାଇ ତିଣ ଥିବୁ, ଉତ୍ତମ ସ୍ଥାନ ଦେଖିଣ ବିଚାରିଣ ଦେବୁ। ଯେ ବଣ ପୁତ୍ର ଏଥିରୁ ହେବ ଅବତାର, ତାର କାମାରି ଉଦ୍ଧାର କରିବ ସଂହାର। ଆଜ୍ଞା ପାଇ ଦେବେ ହେଲେ ପରମ ସନ୍ତୋଷ, ବିଚାରିଲେ ଭୟ ଏବେ ତୁଟିବ ଅବଶ୍ୟ। ଅନେକ ସନ୍ତୋଷ ହୋଇ ଯେଝାପୁର ଗଲେ, ଅକ୍ଷୟ ବ୍ରହ୍ମ ବୀର୍ଯ୍ୟକୁ ବାୟୁ ସାଇତିଲେ। ଅନେକ ଯତ୍ନେ ସାଇତି ରଖେ ବ୍ରହ୍ମରେ ତ, ଏସନ ସମୟେ ଶୁଣ ଦୈବର କୃତ୍ୟ। ବାଳୁତକୁ ମାରି କିଛି ଦୂରେ ଷଡ଼ଗୋଟି, ଖେଜ ଖନ୍ତି ସମସ୍ତେ ହୋଇ ଯେ ଏକ ଗୋଷ୍ଠୀ। କାହାକୁ ବର୍ଷ 15 କାହାକୁ ଯେ 12, କାହାକୁ ବର୍ଷ 14 କାହାକୁ ଯେ 13, କାହାକୁ ବର୍ଷ 11 କାହାକୁ ଯେ 10। ଏହିପରି ଷଡ଼ କନ୍ୟାକୁ ମାରି ବୟସ, ବରୁଣ କନ୍ୟା କରୁଣା ନାମରେ ଯେ ମା। ରତିରେଖା ନାମରେ ଦୁଲଣୀ ଅନୁପମା, ଇନ୍ଦ୍ରଦେବର ଦୁହିତା ଅରବିନ୍ଦ ଲୋଚନୀ। ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଦୁହିତା ନାମ ଶୀତାଂଶୁ ମାଳିନୀ, ଆଦିତ୍ୟ ଦୁହିତା ନାମ ଜ୍ୟୋତି ଯୋଗବତୀ। ସଖୀ ମେଳରେ ସରବେ ସ୍ନାହାନ କରନ୍ତି, ଧାଇ ମୁଦୁସୁଲି ରଖି ଚାଙ୍ଗୁଡ଼ାକୁ କୂଳେ। ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ କି ପଶ ଶୀତ ଜଳେ, ରାତ୍ର ଘଡ଼ିଏ କଥାଉଁ ସରୋବରେ ମିଳି। ମାର୍ଜନା ଲାଗି ହୋଇଲେ ତହିଁ ସର୍ଜବାଳି, ଯୋକତେ ନାରଦ ଋତୁ ଅବଶେଷ କାଳ। ଉତ୍ତମ ଗନ୍ଧ ପବନ ବହଇ ଶୀତଳ, ଜଳ ଲହରୀ ଆଘାତେ ଶୀତ ଲାଗେ କାଏ। ତେଣୁ ଶରୀର କମ୍ପଇ ରମ୍ଭା ପତ୍ର ପ୍ରାଏ,
शरीर कंपन्ते मने पाइले क भ्रांति देखिले पावछ तले जलुछि दहती जे जाहारे आवरण रही शीत अर्थे अन्य हेउछन्ति कुमारी समस्ते वस्त्र फिटन्ते उलग्न होए केशवास रोम टांकुराई सर्वे शीतरे अवस न मानि गुरु गौरव न मानन्ति लज्जा पिंधिवा वस्त्र सहिते सबु कले तेजा तेज प्रखरे जलई निर्धूमर ज्योति आनंदे अग्नि पाशरे बेढ़ी बसिछन्ति एसन चरित देखि पवन देवता विचारी बोइले तो सर्वशुभ कथा निश्चय फिटिला एबे देवतांक कष्ट सुजोगे आसिछि मुहि पाइलहि भेट अग्निर भितरे देव एहि ब्रह्मरे तो ए कन्याक गर्भेणु हेउ पुत्र जात आनंदे विचारी करी पवन देवता भाळन्ति हृदय मध्यरे तो शुभ कथा अग्नि भितरे देण छाड़ी ब्रह्म वीर्य अनल भितरे से होइला दहिर्य अंतराल होई करी शेष चौकती देखे विवसन होई कन्याए अछन्ति निज स्थान मान देखी वायु दृष्टि मार्गे अंतरिक्षु तेजे बीर्ज अतिशय व्यग्रे मूल कमल जीर्ण ब्रह्म बीर्ज गला भ्रमर गुंफा भितरे जाइण पशिला पड़ीगला द्वार मान भेटु नाभि चक्र अति अद्भुत करम हेला ए सनक समस्त कन्या माने जे हेले गर्भवती दिनो दिन गर्भ भारी होइला कति देखी करी कन्या माने लभी महाव्यथा विचारी बोइले तो अलौकित कथा विवाही कन्या आम्भे पिता घरे जे थाऊं पुरुषर निकटकू कदापि न जाऊं आंभ मानकर एही गर्भ हेला काहूं कुलकुत लज्जा कथा कि कहिबु आउ केमन्ते हेला आंभर एसन भविष्य संसार मध्य पाइबा सिना उपहास केउ विधाता आंभଙ୍କୁ विडम्बन कला जस कीर्ति धर्म मान सबु बुड़ाइला एड़े निर्लजरे आउ चाहिबा का मुख विधाता देला आंभଙ୍କୁ आणी बड़ दुख कहूँ कहूँ शरीर तो होई चहटी चढ़ चढ़ होई गर्भ जाउअछि फाटी केमन्ते पाइबा आम्भे कष्ट उद्धार सर्वे नल भरी गर्भ जे झार उद्गार एते बोलिण उजाणी पवन को भिड़ी उद्गारी पुत्र मानंकु पकाइले काढ़ी बाल अर्क जिणी करी विराजई देह नख मुख नासिका जे पाद पूर्ण काय अनादिक सिद्धिरे तो महाज्योतिर्मय स्वर्ग मंच पाताल रे होइले उदय कुमारी मानंक तहि बलिला उत्साह विचारी बोइले काहीं रुहाई बाएहा न शुणिले आंभ कथा केही गोमितणी काहार गोचर नेई समर्पिवा पुणी एते बोली झिन वस्त्र पातिले भूमि रे पद्मपत्र गुड़ाए बिछाई तहिरे जतने पत्रे सुआई सड़ गोटी बाल एकत करी बांधिले भिड़ीण पोटल बाहर रे पद्मपत्र गुड़ाए घोड़ाई सरोवर भीतर को देले फोपड़ाई पोटला सहिते पड़े अगाध जल रे तक्षणे बुड़िला सेहु क्षणक मध्यरे पुणी तक्षणे लेउटी आसे सेही बाटे देखिले कौ पुचाई लागे जल घाटे कन्या माने लेउटिण गले जे जाहारे बदयंती सुख मुनि शुण नृपवरे
पवित्र हरिवंशर सुधामय बाणी अपुत्री पुत्र लभिब निश्चय हा शुणी धन संपद मान जे होइब वर्धित शुणन्ते महापातक हेब क्षय प्राप्त एथो अंतरे अनादि देव सिद्ध वीर्य पोटला भितरे हेला अतिशय तेज षडगोटी बाळुत जे हेले वर्धमान विधाता संजोग हेला एक तो से पूर्ण छ मुंड दुई पाद द्वादश भुज महाविश्व मूर्ति धारी बड़ा बड़ तेज पाद प्रहारन्ते भांगी गला से पोटला सरोवर निकटरे मिली शंभु बड़ा उत्तान साई होइण शोइछन्ति कूले देवे पुष्ट वृष्टि कले अमर मंडले ब्रह्मा विष्णु महेश्वर मूले सर्व ऋषि साम गायन करन्ति कल्याण कुभासी बाजिला को नाना वाद्य जय शंख ध्वनि वेद अभ्यास करिले से नारद मुनि अपसरी नाचिले गंधर्वे गाई गीत जंत्रला बेणी ढोल मृदंग सहित स्थावर कीट पतंग आदि चारि खानी परम सानंद हेले शुणी सर्व प्राणी स्वर्गरे गंधर्व माने कले जय जय कुमार बोलिण नाम देले देवताए जाजल्यमान शोभा जे दिशे नव सृष्टि घरे घरे होइला को कांचनर वृष्टि संसार रक्षा होइला जन्मिले कुमार पार्वती जाहांको माता जनक शंकर विशेषरे तार काकु करिबे निपात तेणु आनंदित सर्वे हुअन्ति अत्यंत ब्रह्म क्षत्रिय वैश्य जे शूद्र चारि जाति समस्ते आनंद हेले देखि सुत मूर्ति आंब पणस कदली गुआ नटी काळ दाराक्ष पेंडी खर्जूर नाना स्वादु फल गज स्वपदातिक नाना छत्र आणी उपहार मान सर्वे दियन्ति जे पुणी जहाँ जन्मिले कुमार नामे आदिपट उजागर हेले सर्वे लभिण उचाट थका एक लोक माने जुआ खेल खेली थकाए एक स्थान रे बसी कले केली थकाए देव पूजन्ति थके करी जप थके नृत्य गीत थके करन्ति आलाप शुण शुण सावधाने अर्जुनर नाती एही प्रकारे कार्तिकेश्वर जन्म रीति पाहिला रजनी कोटी होइला प्रभात देखिले पौर्णमा दिना पुत्र हेबे जात से दिन तुल संक्रांति पड़े विद्यमान से हेतु पूजा करन्ति संक्रमण दिन सरोवर तटे शिशु गोटी अछि सोई ऐशान्य दिगरु रवि अइले कौई लोहित पिंगल बन चढ़ी दिव्य रथ निमिषे विश्राम नाही भ्रमी शून्य पथ असंकर बेढ़ा अटे 24 योजन 60 दंडे भ्रमण से हुआ अनुक्षण प्रभातरु दिन मणि हुअन्ते उदय रंगी मारूप देखिण पार्वती तनय विक्रमी वाम करकु बढ़ाई सतर आकर्षी रविंक रथ धइले कुमार स्तंभीभूत होई तही रही अंशुमाली रथ सहित रे सूर्य न पारिले चली पश्चिमे चंद्रमंडल होइछि उदित तही की बढ़ाई सेहु देले दक्ष हस्त छामु दक्षिण करे चंद्र सूर्य धरी दोषी प्राणी परा एक बंधन से करी दक्षिण देवता माने पाई महाभये कार्तिकेश्वरंकु आसी कहिले विनये जय जय कार्तिकेय महेश्वर शिष्य धर्म अर्थ काम मोक्ष दिय हे अशेष
ଅନାଦି ଦେବ ସଇନ୍ଦ ରୂପେ ହେଲ ଜାତ। ତୁମ୍ଭ ଯୋଗେ ଖଣ୍ଡିବ ହେ ମହିଭାରା ସତ୍ୟ। ନମସ୍ତେ ହେ ଉମା ମହେଶ୍ୱରଙ୍କର ବଳା। ବୁଦ୍ଧିମନ୍ତ ବଳବନ୍ତ ତେଜ ଅନର୍ଗଳା। ପୃଥ୍ୱୀ ଆପ ତେଜ ବାୟୁ ଆକାଶାଦି ପଞ୍ଚ। ୟାଙ୍କୁ ଘେନି ସମ୍ଭୂତ ଯେ ହେଲେ ଆସି ମଞ୍ଚ। ସମସ୍ତେ ହେ ଶମ୍ଭୁ ପୁତ୍ର ଗଣେଶ ଅଗ୍ରଜ। ଗୋଟିଏ ରୂପ ତୋହର ଦ୍ୱାଦଶ ଭୁଜ। ମୟୂର ବାହନ ଯାର ଅଟେ କାମରୂପୀ। ନିମିଷ ମାତ୍ରକେ ଯେହୁ ଚରାଚର ବ୍ୟାପୀ। ନାନା ରତ୍ନରେ ମଣ୍ଡିତ ଅଟେ ଯାର କାଏ। ତୋ ବିଷ କୂଟକୁ ଜାଣି ନ ପାରନ୍ତି କିଏ। କାଳ କାମ ନିଦ୍ରା ଖଣ୍ଡି ଗୁଣେ ଅତି ଗୁଣ। ଯମ ନିୟମ ତୁମ୍ଭର ଧାରଣା ଧାରଣ। କୁମାର କାର୍ତ୍ତିକେଶ୍ୱର ଚରଣେ ନମାମି। ଦେବତା ମାନେ ରୂପେ ହେଲେ ପରଣାମି। ଏସନ କସ୍ତୁତି ଯହୁଁ କଲେ ଦେବଗଣ। ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ କାର୍ତ୍ତିକ ଛାଡ଼ିଲେ ବହନ। ଯେ ଯାହାରେ ଆତ ଜାତ ହେଲେ ରବି ଶଶୀ। ଦିବସ ଶେଷରେ ପରବେଶ ରାତ୍ରି ଆସି। ବିନ୍ଦୁ ସରୋବର ତୀରେ ବିଜୟ କୁମାର। ସୁକୁମାର ସୁଲକ୍ଷଣ ବଳେ ବଳିୟାର। ଏହା ଶୁଣିଣ ପରୀକ୍ଷ ନୃପତି ବିଚାରି। ଶୁଣ ତୁମ୍ଭେ ମୋର କଥା ଏବେ ତ ପଚାରି। ଜନ୍ମ ହୋଇଣ ବାଳୁତ ଏଡ଼େ ଦର୍ପ କଲା। ବେନି ଭୁଜେ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଆକର୍ଷି ଧରିଲା। ଉଦେହେ ବାତ୍ସ୍ଥାନୁ ଅସ୍ତ ପର୍ବତର ଯାଏ। ବାହୁ କେଡ଼େ ବିସ୍ତାରତା କହିବ ମୋତେ ହେ। ଏକା ଜଣ କରେ କାୟା ବିସ୍ତାରିଲା କେତେ। ଏ କଥା ମନକୁ ମୋର ପାଉନାହିଁ ପ୍ରତେ। ମୁନି ବୋଇଲେ ହେ ରାଜା ସାବଧାନେ ଶୁଣ। କାର୍ତ୍ତିକେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ। ପୃଥିବୀର ଭାରାଭାର ନିବାରିବା ପାଇଁ। ନିରଞ୍ଜନ ଜାତ ହେଲେ ମୂର୍ତ୍ତିମନ୍ତ ହୋଇ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଅଗୋଚରତା ବିଶ୍ୱକୂଟ ମାୟା। ମନ ପବନ ସଙ୍ଗରେ ମିଳି ନିଜ କାୟା। ଅନାଦି ଯାହାର ପିତା ଉମା ଗର୍ଭଧାରୀ। କେଡ଼େ କେଡ଼େ କଥାରୁ ସେ ପାରଇ ଉଦ୍ଧାରୀ। ବାଞ୍ଛା ବଟ ତଳେ ଶୋଇଥିଲେ କ ଗୋମାତା। ଜାନ୍ତେ ନାତେ ମାଇଲେ କ ଧର୍ମ ଦେବତା। ଦେଖିଣ ଗାୟତ୍ରୀ ଦେବୀ ପାଇ ମନେ ପ୍ରାସ। ବୋଇଲେ ତୁ ନିରଞ୍ଜନ ଲୋଭ ମହାଦୋଷ। ଜାଣୁ ଜାଣୁ କେମନ୍ତେ ତୁ ହୋଇଲୁ ଅଜ୍ଞାନୀ। ଗୋରୁ ଦେବତା ବ୍ରାହ୍ମଣ କାଳ ରୂପୀ ଜାଣି। ଯେ ବଣ ପାଦରେ ନାତ ମାଇଲୁ ଦୁର୍ବୁଦ୍ଧି। ସେହି ପାଦରେ ତୋହର ହେଉ କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧି। ଯୋନିରେ ଜନମ ତୁମ୍ଭେ ହେବ 10-12। ନିରଞ୍ଜନ ବୋଇଲେ କହ ପ୍ରତିକାର। ଅନେକ ବିନୟୀ ହୋଇ ବୋଲୁଅଛି ତୋତେ। ସାପକୁ ପ୍ରତିକାର ଯେ କହିଦେବା ମୋତେ। କେତେ କାଳେ ଅଭିଶାପ ହେବ ମୋର ପାର। ଏଥକୁ ତଦନ୍ତ ମୋତେ କହ ନିରାଧାର। ଗାୟତ୍ରୀ ବୋଇଲେ ତୁମ୍ଭେ ନ କର ଯେ ଭ୍ରାନ୍ତି। ସାପକୁ କାରଣ ତୋର ହୋଇବ ଏ ଘାନ୍ତି। ଈଶ୍ୱର ପାର୍ବତୀ ପୁଣି କରିବେ କକେଳି। ଅନାଦିରେ ତ ପଡ଼ିବ ମହିରେ ଉଛୁଳି। ସେ ବିନ୍ଦୁ କୁଶଳ କନ୍ୟା ଗର୍ଭରେ ଧରିବେ। ତହିଁରୁ ଜନମ ତୋର ହୋଇବଟି ଭବେ। ଏକ ବଦନରେ 6 ମୁଖ ହେବ ତୋର। ଏକ ଜନ୍ମକେ ସାପରୁ ପାଇବୁ ନିସ୍ତାର। ଶଙ୍କର ପିତା ଗିରିଜା ହେବେ ତୋର ମାତା। ଜଗତ ବନ୍ଦନ ପୁରୁଷ ତୁମ୍ଭେ ମହାଜ୍ଞାତା। ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ରାଜନ ଭଣୀ ଶୋକ ଯତି। ଏମନ୍ତେ ଅଟଇ କାର୍ତ୍ତିକେୟ ଜନ୍ମ ରୀତି। ସଦାନନ୍ଦ ପୁରୁଷ ଯେ ପରମ ଜ୍ୟୋତିର୍ମୟେ। ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରିପାରେ କ୍ଷୟ। ତାହାଙ୍କ ମହିମା କେହୁ ମୁଖେ କହିପାରି। କୋଟି ପାତକ ବିନଷ୍ଟ
हुए दंडधारी। सुक मुनि बोइले क सावधान शुण, अशेष बारानिधिए अटई प्रमाण। बाली रे पोती हेब कि काहू रत्न कर, चंद्र सूर्य धरिबाकु क्षमता काहार। स्वर्ग कुनि शुणी केहू करे देह बही, अशेष विष्णु माया के पारिब कि कही। ठीक ठीक करी मोहि बनिली केतेक, अच्युत दास अटई श्रीहरि सेवक।